ये रिश्ता क्या कहलाता है से जुड़ल एगो रिपोर्ट मीडिया में तेजी से वायरल हो रहा बा। ये रिपोर्ट में दावा कइल बा कि ये सीरियल में आगे अभिनव का मौत अभिमन्यु के हाथे हुई। ये वजह से अक्षरा और अभिमन्यु के बीच खाई और ज़्यादा चौड़ा हो जाई। फिल्मी बीट का एगो मीडिया रिपोर्ट में दावा कइल बा कि ऐसा कुछ हो नहीं होखे वाला बा। सोर्स के मुताबिक एगो लीड एक्टर एगो सपोर्टिंग कैरेक्टर के काहे मारी। इंडियन डेली सोप को फैंस अपने पसंदीदा नायक और नायिकाओं का पूजा करना, दर्शक के थोड़ा और इंतजार करे के चाही। निर्माता अभिनव के बाहर निकाले खातिर एगो खास ट्रैक का प्लानिंग कइले बाना। जय सोनी भी एगो पोर्टल से अपनी एग्जिट पर खुलकर बात कईना। वो कहना कि शो में उनका किरदार के जवन रूप दिहल गइल बाटे उसे हम खुश बानी। जय सोनी इहो कहना कि फैंस के द्वारा जौन प्यार मिलता ओके धन्यवाद। ये दौरान वो ये बात पर भी हिंट देना कि अभिनव के कैरेक्टर का दुर्भाग्यपूर्ण अंत हुई। एक्टर इहो बताओना कि उनका निकलल ये रिश्ता क्या कहलाता है में अभीरा की जर्नी के लिए एक बड़ा मोड़ साबित हुई। आपके स्टोरी पर क्या कहे बा कमेंट कर हमें जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखते रहीं ABV भोजपुरिया।